बाहर निकलो अब। इनकमिंग बंद, आउटगोइंग चालू। चल, चल। जइसे तइसे काला कथस, वइसे ही तोर हर बात ला मानथे। एक बार, एक बार तो सरकार से बात कर दे ना कि चंपा ला अपना ले कहिके। मोर जिंदगी ह बन जाही भाई। मैं तोर पाँव परत भाई। अच्छा, ओतका दिन ले ये मुनी, ये सत्तू, अउ तोर ऊपर मुसीबत आइस, भाई कहत हस। जब ते मोर सरकार से प्यार करेस, मोर पूछेस, मुनीम, तोर सरकार से प्यार करों कि नहीं कहिके? जा ना, मोर सरकार के आगू म जाबे अउ नाचबे। टिंगे, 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 अउ आज बर भाई कहत हस। मोर खातिर ना सही, ना सही। लेकिन एक कोख में बच्चा पलत हे, ओकर खातिर तो एक बार बात कर दे कि चंपा ओकर बच्चा ला अपना ले कहिके। मोर जिंदगी ह बन जाही भाई। मैं तोर पाँव। चंपा, ते भाई के ते यहाँ लगिस हे चंपा, यहाँ लगिस हे। मोर सरकार मोर हर बात ला मानथे। हो सकथे यहू बात ला मान जही, ते तोर जीवन बन जही चंपा। मैं मोर सरकार ला एक बार मना के देखत हंव। ते भीतरी म जा, सोफा म बइठ, दीवाल टीवी चालू कर ले, अउ साथिया साथ निभाना धारावाहिक देखत रह। मैं मोर सरकार ला मना के आत हंव। सरकार, ये सरकार। अरे क्या है रे? काबर अइसने करथो कथों? तू बोलना क्या चाहता है रे? चंपा ला अपना लेव ना। वो भी मैं? हाँ। चलो मुनीम, एक काम करते हैं यार। कैसे? जो 10 लाख रुपए मैं चंपा को देने वाला था ना, हाँ। वो मैं तुम्हें दे दूंगा रे। तहान चंपा ला अपना लूं? नहीं समझे रे? हाँ। तो चलो, मैं तुझे 20 लाख रुपए देता हूँ रे। अच्छा, ओकर बाद अपनाहू। अभी भी तुम्हारे दिमाग में कुछ नहीं घुसा रे। पूरा भूसा ही भूसा है ना। चलो कोई बात नहीं मुनीम। हाँ। तू मेरा खास मुनीम है। जी। मेरे जमीन जायदाद, धन दौलत का देख रेख करता है ना। हाँ। तो आज के डेट में टोटल मैं तुझे 30 लाख रुपए देता हूँ रे। ला देव, ला देव, हमर जेब खाली हे, ये दे। अच्छा। हाँ। जेब खाली है ना? हाँ। मैं तुझे 30 लाख रुपए देता हूँ, चंपा उसके बच्चे को तू अपना ले। वाह जी, करम करे अपन अउ फल पाँव में, एक में एक फ्री कहत हे देख। अच्छा, तू फल नहीं पाना चाहता ना? आहा। एक बात बता रे। कैसे? तू खाना किसका खाता है रे? आपे के खाथों सरकार। पैसा किसका लेता है? आपे के लेथों सरकार। तो कहना मेरा ही मानेगा ना? आपे के कहना मानहूँ दादा, आपे के कहना मानहूँ। आपे मन तो मोर माई बाप ओ, आपे मन मोर डइकी लइका ओ। खड़ा हो बेटा, खड़ा हो, खड़ा हो। हाँ। मेरे तरफ गौर से देख, मैं तुम्हें क्या नजर आ रहा हूँ रे? आप तो बबा जात हो। दिमाग में घुसा? घुसा। अब एक काम करते हैं बेटा। कैसे? घुमा फिरा कर बात नहीं करते। हाँ, हाँ, हाँ। एक हाथ को तुम पकड़ो, एक हाथ को मैं पकड़ता हूँ, घसीट के इसे बाहर फेंकते हैं। ठीक है। चलो। अउ कोड़ा ओड़ा? लाओ। ठीक है। पकड़ इसे। अरे, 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 अरे। चंपा। धोखा से मार परेंव सरकार। चंपा। चंपा कहिके। बहिनी, अरे ते रोत काबर हस? अउ ये बिहारी बाबू घर, एकर घर तोला का काम पड़ गे? ये ते का काम लेके हस? काबर रोथस मोर बहिनी? मैं लूट के मैं बर्बाद। अरे पगली, ये कइसे बहके बहके कस बात करथस? का हो गे? का दुख आ गे तोर ऊपर? ए भाई ला तो बता। का बात हे चंपा? भैया? हाँ। ते जानना चाहथस ना मैं बिहारी बाबू घर का करत हों तेला? हाँ, हाँ। इकर घर ते का काम लेके हस? ससुर भैया। का बात हे बहिनी? ते सोचत हवे ना कि मैं राखी बर हंसी खुशी आए हूँ कहिके। हाँ। नहीं भैया, मैं हंसी खुशी नहीं आ रहे हूँ। मैं वहां से सारा रिश्ता नाता ला तोड़ के आ रही हूँ। ये बिहारी बाबू के प्यार के खातिर अपन बाप जइसे भैया अउ महतारी जइसे भौजी ला ए घर से धक्का मार के बाहर निकाल दो। आज मोर प्यार इतना आगे बढ़ गे भैया कि मैं बिहारी बाबू के बच्चा के माँ। ये बात ला बताए बर मैं बिहारी बाबू करा आए रहेंव, लेकिन मोला ना अपना के ए घर से धक्का मार के बाहर निकाल दिस भैया। हो सके तो ए तोर छोटे बहिनी ला माफ कर दे भैया, ए तोर छोटे बहिनी ला माफ कर दे भैया, ए तोर छोटे बहिनी ला माफ कर दे भैया। बस कर रे पापनी। वाह रे दुश्मन, अरे वो बिहारी के प्यार में तो इतना अंधी हो गेस कि माँ बाप जइसे भैया भौजी के ममता, अरे तुंहर दुलार ला भुला गे। अरे चंपा, वही भैया भौजी जेन हमला छोटे ले बड़े करिस, हर ममता हर शौक ला पूरा करिस, तेकर तैं ओमन ला ये सिला दे। अरे दुष्टिन, ओ भौजी भौजी नहीं बल्कि वो तो हमर महतारी आय, जेन हमेशा अपन ममता के आंचल में छुपा के रखिस। अउ आज, आज तैं अपन स्वारथ खातिर ओ महतारी बाप जइसे भैया भौजी ला घर ले धक्का मार के निकाल दे रे। अरे दुश्मन, तोला तो बहन केहे बर भी शर्म लगथे। तोर जइसे बहिनी ला ना चुल्लू भर पानी में डूब के मर जाना चाहिए रे। अरे जी तो चाहथे कि तोला गला दबा के मार देंव, पर नहीं रे पापनीन, अरे तोला तो मिटा दूहूं, पर तोर पेट में बच्चा पलत हे ओकर पाप तो मोला लगही। ना मार दे ना भैया, खड़े खड़े का देखत हो? अइसे भी गांव में निकलहूं, देखही ते मन कही, देख, वो पापनी काकर पाप ला लेके घूमत हे कहिके। ये सब ला सुने के शक्ति नहीं हे भैया। वाह। मोला मार दे भैया, मोला मार दे। वाह चंपा, वाह। आज तोला ये बात समझ में आइस? अरे का वो कदम उठाए के पहले ये बात ला नहीं सोचे? वाह रे वाह, आज ये भाई ला मिले भी तो वइसे मोड़ में कि जहां देखबे बस खाई ही खाई दिखथे। आखिर मैं करूं तो करूं का? पर हाँ, जे दिन भाई के कलाई में राखी बांधे, वो दिन तोला केहे रिहिस कि बहिनी, कभी भी तोर ऊपर मुसीबत आही, उस समय में भाई ला गुहार करबे। ए तोर भाई वो जगह में पहाड़ बन के खड़ा होही। ठीक हे मोर बहिनी, ए तोर भाई अपन वादा ला जरूर पूरा करही। पर बहिनी, उठ चंपा, देख बहिनी, गलती तो हर एक इंसान से होथे। पर ओकरो कोई ना कोई तो रास्ता निकलत होही ना। देख, तैं पहले ये भाई के कहा मान, चल वापस घर चल बहिनी, घर चल। भैया। चंपा। मैं जाए बर जाहूँ। हाँ, चल बहिनी। लेकिन ए बच्चा। नहीं, नहीं बहिनी। अरे, अतिक अकेली मत समझ तैं अपन आप ला। अभी तोर भाई हवे, तोर प्यार तोला जरूर मिलही। ओ बिहारी ला जरूर झुके ला पड़ही। बहिनी, ए बच्चा ला अपन बाप के नाम जरूर दे ला पड़ही ओ बिहारी ला। त चल, चल बहिनी, पहले घर चल, सब बात बनही। चल पहले घर चल, चल। नगमा। निषाद जी। नगमा, तैं सोचत होबे कोन ए कहिके? कोन हरे निषाद जी? मोर छोटे बहिनी चंपा हे। अच्छा, ये तोर बहिनी हरे? हाँ, चल, घर ले जाए बर मोर सहयोग कर। ठीक है निषाद जी। चल बहिनी, चल। जो बोएगा वही पाएगा, तेरा किया आगे आएगा, सुख दुख है क्या, हर घर होगा, जैसे बहिनी, घर तो आ गेन चंपा, अब रह तैं ये घर में। अउ मैं जात हूँ महतारी बाप ला ढूंढे बर, अउ जब तक ओमन ला ढूंढ के नहीं लाहूँ, तैं ये घर में रबे मोर बहिनी। हाँ, दोबारा फिर ना अपन आप ला मिटाए के बारे में मत सोचबे। अरे पगली, कहीं तैं कदम उठा लेबे, तो तोरे दोनों भाई ला ये दुनिया में मुंह दिखाए के कोई जगह नहीं दिखही। बहिनी, भाई के बात ला ख्याल रखबे। नगमा। निषाद जी। तैं मोर बहिनी के ख्याल रखबे ना? तैं मोर रहत ले अपन बहिनी के बिल्कुल चिंता मत कर निषाद जी। मोला तोर ऊपर भरोसा हे नगमा। निषाद जी। हाँ। मोला आप मन से एक ठो बात जानना रहिस निषाद जी। का बात हे? मैं जब ले तुंहर संग तुंहर गाँव आए हँव, तब ले हर कोई के मुँह से बिहारी बाबू, बिहारी बाबू सुनथों। हाँ, हाँ। आखिर ये बिहारी बाबू हे कोन निषाद जी? बिहारी बाबू ला पूछे? हाँ। नगमा, बिहारी बाबू आय तो बिहार के रहने वाला, पर 20 साल से ज्यादा हो गे जेन हमर गांव में आके बसे हे। अउ हमर गांव के ये सब भोला भाला किसान मन ला अपन चंगुल में फंसा के, अपन माया जाल में फंसा के आज हमर गांव के एक बहुत बड़े जमींदार बने बैठे हे, सरकार बने बैठे हे। यही बिहारी आय नगमा। निषाद जी। हाँ। मैं जब ले अपन बिहार ले तुंहर छत्तीसगढ़ आए हँव, हाँ। तब ले अपन पर्स में एक ठो तस्वीर लेके चलत हँव निषाद जी। तस्वीर? कहीं ये बिहारी वो तो नो हरे? दिखा। हाँ, ये तस्वीर तो बिहारी बाबू के। अरे तोर पास कैसे नगमा? ये मोर भाई हे निषाद जी, मोर भाई हे। मोर बचपन के बिछड़े हुए मोर भाई हे निषाद। काकी, ये बिहारी तोर भाई हे? अच्छा करे नगमा, अरे बता दे ये बिहारी के बहन हस। अरे चल, तैं तो तोर गांव तुंहर घर में पहुंच गे हस। चल नगमा, पहले तोला तुंहर घर पहुंचा देथों। नहीं, नहीं, निषाद जी, जेन आदमी ह एक नारी के इज्जत, ओकर सम्मान करे नहीं जाने निषाद जी, ओकर घर में मोर नहीं जाना हे। मोर नहीं जाना हे। बस कर नगमा, बस कर। अरे तोर जुबान में शब्द सुन के तोर इज्जत तो मोर हृदय में ऊंचा होगे। ठीक हे नगमा, तैं ये घर में रहना चाहत हस, ये घर में रह, पर हाँ, ये मोर बहिनी के ख्याल रखबे ना। ठीक हे निषाद जी। भैया, भौजी, कहाँ चल देव तुमन ह? का ये घर ला छोड़े के पहले तोला ये बेटा के ख्याल नहीं आइस? कस मोर भाई, तोला ये अपन छोटे भाई के ख्याल नहीं आइस? अरे का ये भाई तोर ले अलग रह सकथे? नहीं मोर भाई, अगर तैं कोनो जगह होबे अउ ये भाई के पुकार कहीं तोर कान तक जात होही मोर भैया, तो ये भाई के आवाज ला सुन के तैं आ जा मोर भाई, आ जा मोर भैया, आ जा मोर भाई, आ जा। याद आते हैं जब करम से अश्क बहते हैं। तेरे एहसानों का बदला मैं चुकाऊं कैसे? बहते आंसू ये मुझसे कहते हैं, बहते आंसू ये मुझसे कहते हैं। ऐ मेरे दोस्त लौट के आजा, बिन तेरे ये जिंदगी अधूरी है। आके तू देख मेरी हालत को, बिन तेरे ये हर खुशी अधूरी है। लौट के आजा, ऐ मेरे दोस्त। लौट के आजा। भैया, तैं नहीं आ सकस। अरे, कहाँ ले आबे? तैं तो मोर ले बहुत दूरिहा चल देस ना। पर भाई, अरे एक भाई रहिस हे भगवान राम, जब ओला वनवास होइस ना, तो अपन भाई लक्ष्मण ल अकेला नहीं छोड़िस। अरे अपन साथ लेके गिस, पर तैं भाई ल कइसे भुला गेस भैया, कइसे भुला गेस? देख मोर भाई, अगर तैं नहीं आबे, आके भाई ल अपन हृदय से नहीं लगाबे, तो ये तोर छोटे भाई, इही करा भैया, भैया कहिके आवाज लगा के अपन प्राण दे दिही भैया। हे भगवान, कोन ला आज मुसीबत पड़े हे, मंदिर के सामने में आके रोवत हे, पर न जाने आज अइसे लगत हे कि वो मोर बेटा मन्नू लाल के आवाज हे तइसे, पर जाके देख लेथंव। बाबू, बाबू, बाबू। जीना, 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 उड़ा गुलाल, माई तेरी चुनरिया रंग लाई। भौजी, मोर महतारी, काबर मुंह फेरत हस ए बेटा ले? काबर दूर जात हस? का गलती हो गे बेटा ले माँ? नहीं, नहीं, मोर माँ, नहीं, नहीं, मोर महतारी, अतिक बड़े सजा मत दे बेटा ला, अतिक बड़े सजा मत दे माँ। जब जब मुझ पे उठा सवाल, माई तेरी चुनरिया रंग लाई। काबर दूर जाथस माँ? काबर नहीं अपनास ए बेटा ला? कस माँ, अरे, इही दिन बर ए बेटा ला अपन ममता के छइहां म छोटे ले बड़े करे। अउ आज ए बेटा ले अइसे का गलती हो गे माँ? ए बेटा से का गलती हो गे? जेन ममता के आंचल ला ए बेटा के सर से हटा दे। नहीं, नहीं, मोर माँ, नहीं, नहीं, मोर माँ। अइसन सजा मत दे बेटा ला। वो माँ, नहीं बुलास अपन पास, नहीं बुलास अपन ए बेटा ला। ए माँ, एक बार तो बेटा ला अपन हिरदय से, एक बार तो बेटा ला अपन हिरदय से लगा ले। अरे लगा ले ना माँ। तू इतनी दूर मजबूरी क्यों है माँ? बड़ दूर जाथस माँ। बता नाराज क्यों है माँ? मैं तेरा हूँ लाल, तू मुझे दिल से लगा ले तू। माँ, एक बार तो बेटा ला अपन हिरदय से लगा ले, लगा ले ना माँ, लगा ले ना माँ, ए माँ। तू इतनी दूर क्यों है माँ, बता नाराज क्यों है माँ? तू इतनी दूर क्यों है माँ, बता नाराज क्यों है माँ? मैं तेरा हूँ, मुझको लगा ले। तू इतनी दूर क्यों है माँ, बता नाराज क्यों है माँ? मैं तेरा हूँ, काबर रोथस बाबू? भौजी, मैं रोत कहाँ हँव? अरे, ये तो खुशी के आंसू आय कि मोर महतारी मिल गे कहिके। पर देखथँव यहाँ मंदिर में, यहाँ का करत हस भौजी? माता रानी के सेवा करत अपन जिंदगी बितात हन बाबू। का? माता रानी के सेवा करत अपन जिंदगी बितात हो? हाँ बेटा। तो का भैया घला संग में हे? हाँ, तोर भैया घला संग में हे बेटा। तो कहाँ हे भौजी? कोन जगह हे मोर भैया? चंपा के भैया। बुला। हाँ गौरी। जा ना देखो हमर मंदिर में कोन आहे वो। कोन आहे वो?